बोलथन, कोई दूसरा संग एल्बम बनाबे करथे त नहीं बोले। त वहाँ पे भाई कौन है, बहन कौन है, ये मायने नहीं रखते। एक्टिंग कर सकत हे, पिक्चर बना सकत हे, तो फिर तो हमन भाई बहन हन, हमन ला चीज कोई बोल के हमन भाई बहन होके ये सब चीज। काबर कि हमन छत्तीसगढ़ के नाम ला रोशन करना चाहत हन। जय जोहार, राम राम संगवारी हो, जम्मो संगवारी के हमर कल्चर में स्वागत हे। संगवारी हो, आवा बढ़थन आज के इंटरेस्टिंग वीडियो के ओर। संगवारी हो, आवा जानथन अभी जो जंग छिड़े हुए हे, ओला लेके करण किरण हे। अउ संगवारी हो, जो मूवी नाम हे मया बिन रहे नी जाए। संगवारी हो, बहुत जल्द आप मन के बीच में आने वाला हे। जब मूवी आए नहीं हे, ओकर पहले इतना सारा ट्रोल होवत हे, तो संगवारी हो, जब मूवी आही, जब देखही लोगन, तो फिर का इफेक्ट पड़ने वाला हे, तो वो तो बाद में पता चलही संगवारी हो। अब आज बात करथन ये टॉपिक में। संगवारी हो, अभी ये वीडियो ला आप मन देखो। अगर आप मन अच्छा एक्ट्रेस हा, एक्टर हा, त वहाँ पे भाई कौन है, बहन कौन है, ये मायने नहीं रखे। जी संगवारी, किरण बोलत हे कि अच्छा एक्ट्रेस रही, अच्छा एक्ट्रेस रही, वो जगह में भाई बहन देखे नहीं जाए। संगवारी हो, आप मन जहाँ तक पता होही, एक्ट्रेस के बात यहाँ नहीं होत हे, यहाँ होत हे एक रिश्ता के, एक पवित्र बंधन के, एक भाई बहन के, है ना। तो संगवारी हो, ये चीज आसान है बोलना, लेकिन करना बहुत मुश्किल है। संगवारी हो, हम अपन अगर गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड है तो बात अलग है, तो खुल के बात कर सकथस। रही बात एक बंधन में बंधे एक भाई बहन के रिश्ता अगर सामने आथे ना संगवारी, तो ये बोले मा और ये करे में बहुत ज़्यादा डिफिकल्ट है, सोच में इंसान पड़ जाथे। संगवारी हो, ये वीडियो ला एक्ट्रेस हा, एक्टर हा, त वहाँ पे भाई कौन है, बहन कौन है, ये मायने नहीं रखे। वहाँ पे सिर्फ एक्टिंग मायने रखे। तो मैं तो बस जी संगवारी, ये में बोले हे ना कि किरण कि ओतका बेरा भाई कोन हे, बहन कोन हे, ये मायने नहीं रखे। संगवारी हो, मायने कैसे नहीं रखही? अगर ते एल्बम लाइन में काम करत हस, फिल्म इंडस्ट्रीज लाइन में काम करत हस, संगवारी हो, ये मायने रखथे। भाई, भाई बहन के रिश्ता एक पवित्र रिश्ता होथे। अगर वो काउंट करत हस एल्बम में कि एक अच्छा एक्ट्रेस, एक अच्छा हीरो हीरोइन अगर काम कर सकत हे, जेकर अंदर एक्टिंग खूब कूट कूट के भरे हे, अगर वो भाई बहन भी रही तब भी इसे फर्क नहीं पड़ना चाहिए। तो ये गलत बात है संगवारी हो। एक कपल अगर कमर में टच करही वो बात अलग है, लेकिन एक भाई कमर में टच करही वो बहुत बड़े बात हो जाथे। रही बात जनता के दिल में ये बात है कि एक भाई बहन ये रोमांस वाला मूवी कैसे कर सकथे, जबकि मूवी के नाम ही ऐसे है कि मया बिन रहे नहीं जाए। तो संगवारी हो, जाहिर है कहीं ना कहीं तो ऐसे सीन आबे करे होही जो एक भाई बहन ओला करना ही पड़े होही। ये जनता सुन के थोड़ा अब समझ सकत हो संगवारी हो, ये वीडियो ला आप मन सुनो। है। और जैसे एल्बम भी आथे तो एल्बम में वो एक्टिंग होना चाहिए, तब हमर छत्तीसगढ़ के नाम रोशन होही। काबर कि हमन के जी संगवारी, वहाँ पे सिर्फ एक्टिंग मायने रखथे। तब हमर छत्तीसगढ़ के अगर ऐसे भाई बहन मन एक्टिंग करही अपन रिश्ता ला भूल के, तो हमर छत्तीसगढ़ के नाम रोशन कैसे होही संगवारी हो? बोलत हे कि नाम रोशन करना चाहत हन संगवारी, सब चीज बढ़िया है, कलाकार बहुत अच्छा है, हर एक इंसान ला सपोर्ट करना चाहिए, लेकिन जहाँ रिश्ता आथे ना, वहाँ इंसान थोड़ा पीछे हट जाथे संगवारी हो। ये बोलथे कि ना, शर्म आना चाहिए भाई बहन के साथ करे बर। शर्म आना तो चाहिए, शर्म तो आना चाहिए संगवारी। शर्म कैसे नहीं आई भाई? भाई बहन के साथ एक जगह हाथ खींचना, ये तो नॉर्मल सी बात है। अगर कमर में टच करही, वो फीलिंग, जनता एल्बम काबर देखथे भैया, वो गाना अच्छा लगना चाहिए। हाँ, अगर हीरो हीरोइन एक दूसरा ल प्यार भरे नज़र से देखना है तो फिर प्यार भरे नज़र से देखही ही नहीं। अगर वो जगह में भाई दिख गए, वो जगह में बहन दिख गई, तो फिर वो रिएक्शन ही खत्म। ये चीज़ ज़्यादा मायने रखथे संगवारी हो। अपन टैलेंट ला दिखाए बर शर्माना नहीं चाहिए, बोलथे सही बात है, शर्म आना ही नहीं चाहिए टैलेंट ला दिखाए बर। लेकिन वही बात है ना, रिश्ता के बात आथे तो इंसान पीछे हट जाथे संगवारी हो। शर्म ला छोड़ के आगे बढ़ना चाहिए, शर्म ला छोड़ के आगे तो इंसान बढ़ चुके हे, लेकिन रही बात भाई बहन के रिश्ता में शर्म पहली आथे भाई। ऐसे चीज है ते जो चीज ला अपन माँ ला बता सकथस, वो चीज ला भाई ला नहीं बता सकस, है ना। कभी कभी जरूरत पड़ जाथे ये चीज बोले बर, लेकिन कि एक भाई बहन रोमांस मूवी में कैसे काम कर सकत हे संगवारी हो। रही बात भाई बहन के गाना रतिस, भाई बहन के मूवी रतिस, तो जनता बहुत भर भर के सपोर्ट करतिस संगवारी। काहे, जनता वही देखना चाहत हे जो अच्छा हो संगवारी। जहाँ भी गलत लगही ना जनता ला, तो वो जरूर बोलथे। काबर भाई, जनता बनाए काबर हन हमन? और जनता बने काबर हे? हमर अच्छाई के लिए ही बने हे। वही बोलते हैं ना, जनता चाही तो उठा भी सकथे, जनता चाही तो बिठा भी सकथे। संगवारी हो, सब चीज डिपेंड करथे जनता के ऊपर। अगर हम मूवी बना देन, अगर मूवी देखे बर जनता जाबे ही नहीं करही, तो फिर हमन ला मतलब का है? हम तो मूवी बना हन तो ओकरे बर ना, तो चलही नहीं, तो फिर कहाँ से कुछ हो पाही संगवारी हो? तो अगर अपन राय अच्छा लगिस होही संगवारी हो, तो फिर जरूर अपन राय कमेंट में देहू। अगर मोर राय, कभी कभी ना बोले में थोड़ा उल्टा पुल्टा हो जाथे, तो आप मन संभाल सकत हो, समझ सकत हो संगवारी हो, का सही का गलत। और जैसे एल्बम भी आथे तो एल्बम में वो एक्टिंग होना चाहिए। अगर आप मन अच्छा एक्ट्रेस हा, एक्टर हा, त वहाँ पे भाई कौन है, बहन कौन है, ये मायने नहीं रखे। वहाँ पे सिर्फ एक्टिंग मायने रखथे। तो मैं तो बस, मतलब, मैं तो बस इतना ही बोलना चाहत हूँ कि जेकर में भी ऐसे टैलेंट है, जो भी ऐसे डांस करथे, वो मन ला बिल्कुल सपोर्ट करो, वो मन ला आगे बढ़ाओ, तब हमर छत्तीसगढ़ के नाम रोशन होही। काबर कि हमन के छत्तीसगढ़ के मन का यही बात बोल के रोक देथे कलाकार मन ला कि मन ऐसे भाई बहन हे या बहन हे, ऐसे एकर साथ डांस करथे, ओकर साथ डांस करथे, है ना? हाँ, सही बात है। तो शर्मा जाथे से। हाँ, शर्म भी आथे बहुत झन मन ला। तो अपन टैलेंट ला दिखाए बर तो शर्माना नहीं चाहिए। शर्म ला छोड़ के ही सब आगे बढ़थे, जहाँ तक है। सही बात। कि आप मन सपोर्ट करो हमन ला, काबर कि हमन छत्तीसगढ़ के नाम ला रोशन करना चाहत हन। ये नहीं कि हमन गलत कोई मैसेज देथन। जरूर कमेंट करके बताओ। तब तक के लिए धन्यवाद। राम राम, bye, love you all guys, take care.